जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गांव के रंग में आप मन के स्वागत हे। तो फाइनली संगवारी हो, मैं रायपुर ले गांव आ गे हवं अउ गांव काबर आए हवं, काबर कि अब चलत हे गांव में कांटा खूंटी बिनई, खातू बगरई। तो संगवारी हो, मैं खातू बगराए और कांटा खूंटी बिने बर आए हवं संगवारी हो। तो हमर आज के ब्लॉग में कंटिन्यू बने रहू। मैं आए हवं अभी खेत में संगवारी हो, कांटा खूंटी बिने बर। तो देखो बैक कैमरा से संगवारी हो, पूरा जुड़िया जुड़ी रख डरे हैं। एक कुड़ी ए मेर हे, एक कुड़ी वहाँ दे, एक कुड़ी वो मेर, एक कुड़ी ए मेर, चारों कोंटा में रख दे हैं संगवारी हो। जोन हरा कांटा हे, जैसे बमरी के छोटे छोटे पेड़, वो मन अभी कच्चा हे, तो आज नहीं जलावन, तो आन दिन जलाबो। तो हमर आज के ब्लॉग में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। फाइनली एक खेत के कांटा खूंटी मन ह बिना गे हे, सकला गे हे। अब दूसरा नंबर के खेत में जाथन संगवारी हो। फाइनली दूसरा नंबर के खेत में आ गे हन। अब चलो एमा बगरे कांटा खूंटी मन ला बिनथन। यहाँ दे भेड़ पाड़ म चघे चघे उड़ा उड़ा के खाते हे पड़ोसी खेत वाले मन ह। त चलो फिर एमन ला सकेलथन, एक जगह इकट्ठा करथन। तो संगवारी हो, पुनः फिर से आ गेन खेत और कल के हमर ब्लॉग एंड he नहीं होए रहिस हे, तो अभी भी चलते हे हमर ब्लॉग ह संगवारी हो, तो बने रहू। और कल के लकड़ी काट के छोड़े रहेन संगवारी हो, तेने दे कांटा बिने के साथ साथ लकड़ी के व्यवस्था बरसात के भी करत हवन साथे साथ में। तो चलो ब्लॉग में कंटिन्यू बने रहू। लकड़ी बिने के साथ साथ संगवारी हो, ढेखरा लाथन, तेन दे रूंधना बांधना के काम करत हवन एके साथ साथ में, काबर कि गरवा गाय के कुत्ता के मार के धीरे से घर को लगा देथन। इसमें लगाबो संगवारी हो, सबो डहा सामने सामने में। तो संगवारी हो, फाइनली यहाँ दे कांटा वांटा पूरा काट कुटा के लकड़ी वकड़ी सकला के यहाँ पूरा सकेल डरे हन, ओकर बचे टुकड़ा टाकड़ा मन ला जलाए बर। तो संगवारी हो, थरहा भी देवा गे मोर, थरहा देवे के वीडियो नहीं बना पाए संगवारी हो। अब ये दे साथे साथ में अभी खेत जोताए बर भी लाहन संगवारी हो, ट्रैक्टर वो खेत में चलत हे आगे। तेकर बाद एक खेत में जोते बर। तो संगवारी हो, फाइनली एक खेत जोतावत हे ये दे। अउ एक खेत जोता गे, ए पार के चलत जोताई अब। संगवारी हो, फाइनली इहू खेत जोता गे और आज के ब्लॉग ला हमन यहीं पास खत्म करथन। मिलथन नेक्स्ट वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय किसान संगवारी हो। बहुत जल्द मानसून आही, फिर थरहा लगाए बर आहू संगवारी हो खेत खार में, और नेक्स्ट ब्लॉग के साथ बने रहू। का वीडियो आही आपके लिए दिलचस्प रही, जो वीडियो आही तेन। चलो मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो के साथ।